राम राम सा, जय श्री कृष्णा। आज मैं आपरे काती महीने री तीज री बात कहूँ, क्योंकि हमें काती महीनो हाले नी भाई, हैंग काती नावे, बरत करे, अन आप काती नावो जण जरूर हुणजो। और हमें आ मैं बात हरू करूँ। एक दो माँ बेटो हेता, जो एक गांव रे मोय रेवता। और बेटो ही परणायोड़ो हेतो अन बींदणी आवती। तो वे आपरे माँ बेटो रेवता सा न उणे कई है के खेती बाड़ी करता न घेरे धीणो धापो ही राखता, गायों भैंयों राखता। वा सा इयों करतो करतो कई है आपरे बेटो बहू तो खेती बाड़ी रो काम करता न घरे धीणा धापे रो काम करता न हाऊ आपरे मिंदर जाती न पूजा करती न बार बरतोलिया आवता जको बरत राखती न एड़ो काम करती ने माळा फेरती, डोकरी बूढ़ी हेती। इयों करतो करतो कई हियो के काती रो महीनो आयो। काती रो महीनो आयो जण काती लागी। काती लागी जण आपरे बेटा ने कह्यो के बेटा, काती लागी है, जको के मैं तो काती नाऊं हरिद्वार माथे जान। जको थू बेटा के एक बींदणी ने के जको मारे 30 लाडू बणा दे। 30 दिन उठे रेऊं, काती नाऊं तो मारे 30 लाडू बणावणा। जको रोजीना हिनोन करन बात हुणन पछे एक लाडू मैं मारे जीम लेऊं। वा सा बहू है जको हमेशा बहू रे काम घणो घर रे मोय, एकली करण वाली। तो वा बहू कम करियो के हमें देखो के 30 लाडू ही बणावणा न खेती रो काम ही करणो न। इयों करन वा बहू तो आपरे खाती पड़ियोड़ी कऊं करियो के बळती जळती कऊं करियो के वे कोई केड़ो ही केड़ा आपरे दावे जेड़ा ही लाडू बणा दिया। तो बहू आपरे कऊं होचियो के इतो काम ही करणो न हमें लो के एक मां सारू भळे लाडू बणावणा। तो वा बहू आपरे दावे ज्यों ही आपरे पड़ती तुड़ती 30 लाडू बणा दिया। आधा भागोड़ा न टूटोड़ा न दावे ज्यों ही बणा अन मेल दिया के लो के माजी, ए थोरे लाडू मैं बणा दिया। वा सा दूजोड़े दिन हाऊ तो आपरे रवाने होगी, हरिद्वार गी। हरिद्वार में जान आपरे एक झूपड़ी कुटिया बांध दी। जको रोज दिन उगे न जान आपरे गंगा में हिनोन कर ले अन पाछी कुटिया में आ जावे। सब मिंदरों में दर्शन कर न आपरे माळा फेर न पूजा कर न आपरे पाछी कुटिया में आवे। तो कुटिया रे में आपरी डोकरी कऊं करे, वो आपरे लाडू रो पीपो खोले। लाडू रो पीपो खोल न वो लाडू लेन खावण बेवे भाई के मैं एक लाडू जीम लूं। वा लाडू जीमण हारू बेवे ने जड़े न तो एक बोंदरो आवे। बोंदरो आवे जको वो आन डोकरी धके बे जावे। के डोकरी कई करे के वो लाडू आवे जको आप तो जीमण आड़ो कर दे ने उण बोंदरे ने जिमा दे। वा सा यों करतो करतो हर रोज वा डोकरी आपरे बेगी उठे अंदर अंदर जान गंगा में हिनोन कर दे। अन सब मिंदरों में दर्शन करन आपरे पाछी आन वो लाडू लेन जीमण बेवे के वो बोंदरो आन होमी बे जा। तो वो लाडू है जको डोकरी आप खुद आलणो कर दे ने उण बोंदरे ने दे दे, बोंदरे ने जिमा दे। डोकरी कहे भाई के बोंदरो तो हनुमान जी रे रूप में हिया करे, तो के हनुमान बाबा भली करजे के मारे होमी बोंदर बैठो न मूं लाडू एकली कीकर जीमूं। तो वा डोकरी तो आपरे काती नावे न अवास करे न बरत करे न की खावणो ही छोड़ दियो के भाई मारे बोंदर आवे तो बोंदर हनुमान जी रूप रे मो है जको लाडू तो बोंदरा जिमा दे। अन डोकरी आपरे इयों ही काती नावे न आपरे कथा हुणे न मिंदर जावे न दर्शन करे न वा आपरे उठे काती रो हिनोन करे। इयों करतो करतो डोकरी रे काती रो महीनो पूरो हेगो। पूरो हुयो जणो डोकरी कई पाछी घरे बी री, घरे बी री के एकदम वो बोंदरो आयो। जण डोकरी कह्यो के बंदर, आज तो मारे कने है ही कोनी की, के 30 दिन तो ही मैं काती नाई जड़े, भाई थू आवतो जणो मैं तो आलणो कर दियो अन थने वो लाडू जिमा दियो। अन आज तो मारे कने लाडू है कोनी, 30 लाडू हा अन 30 ही जिमा दिया। के एकदम वो बोंदरो हो जको हनुमान जी रे रूप रे मो आयो। कहूँ के वे हनुमान जी सीता जको ई बोंदरा रूप धारण करन आया। एकदम हनुमान जी रे रूप में आया, हनुमान जी रूप धारण करन ऊभा, के एकदम डोकरी है जको हाथ जोड़िया, हाथ जोड़न पगों पड़ी, आशीर्वाद लियो हनुमान जी रो। जण के ए हनुमान जी बाजी, आप हो के, मैं तो जाण्यो के बंदर है के, आप मने दर्शन दिया के एड़ा मारा भाग। तो के दर्शन थने क्यों नी देऊं, आज मारे की नी सहीजे के आज मैं लाडू जीमण नी आयो, आज मैं थने की देव ने आयो जको। आज म्हारे कीं नी सहीजे। हड़मान जी कह्यो के वो महिष हो, 30 दिन मने लाडू जिमाया, तो के आज थने के काती नाई और नीनो व्रत करियो, अन ओई हरिद्वार माथे रेन, जको मैं थने आज देव ने आयो। तो जको एड़ी काती तूठी डोकरी, जको हड़मान जी बाबे अन धन रा भंडार कर दिया, झूंपड़ी ही जको वा होने री कर दी, अन अन धन होनो सोंदी अनाप डोकरी ने माणक मोती जवारा घणो ही घणो दियो। वा सा, यो कारण डोकरी हाथ जोड़िया के मने तो विष्णु भगवान, कृष्ण भगवान, हड़मान जी बाप जी तूठिया। यो कारण डोकरी घरे आई, घरे आई के वा बहू ने बेटो ने एकदम होमी गया के अन धन तो अनाप, डोकरी तो गाडा भरन लेन आई के अरे, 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 इतो अन धन लाया के मारसा काती नाई जको। जणो कह्यो, बेटा, म्हारो कांई मुंडो है, मैं कठूं लाऊं? मने तो कहे विष्णु भगवान, कृष्ण भगवान तूठिया, ने हड़मान जी तूठिया। मैं 30 दिन तो ई काती नाई हाचे मनूं, वही हरिद्वार माथे, अने 30 लाडू हा, वही मैं बांदर ने जिमाया। जणू के मने तूठा, हड़मान जी तूठा, विष्णु भगवान तूठा, और कृष्ण भगवान ही तूठा। तो म्हारे काती मैं हाचे मनूं नाई। जण बहू होस्यो के म्हारी हाऊ काती नाई जको इती धनमंती हेगी ने इतो धन माल लेन आई, तो म्हारी माँ ने अगली साल काती नवाऊं जको म्हारी माँ ही धनमंती हो जाए। अन म्हारी माँ रे देखो बेटा ही है कोनी, मूं एकाएक बेटी हूँ जको म्हारी माँ ही लखपति हो जाए के म्हारी माँ इतो धन लेन आई। तो हमके काती आवतो ही म्हारी माँ ने काती नवाऊं। वा सा, यो करतो करतो 12 महीना निकलिया अन काती रो महीनो आयो पासो। जणो आपरे धणी ने कह्यो के जावो के म्हारी माँ ने लेन आवो, अन म्हारी माँ रे 30 लाडू बणावो, अन म्हारी माँ ने गंगा जी माथे मेलो काती नावण ने। थोरी माँ नाई जको देखो धनमंती होगा, इतो धन दियो, और तो म्हारी माँ ने काती नावण ने गंगा जी माथे मेलो। वा सा, माँ ने बुलाई ने हमें माँ रे तो फूटरा मन तनु सा ए 30 लाडू देसी घी रा बणाया, एड़ा फूटरा बणान हेंग घाल अन पीपो बन माँ ने कह्यो के ले माँ, के थूं ई है जको काती नावण जा के हरिद्वार माथे, हरिद्वार गंगा जान नावे जणो के तूठे। तो के वाह बेटा, के थूं कहे तो जाऊं। वा सा, गी। हमें उनी माई गी हरिद्वार माथे, हवार उठन हिनोन करन पासी आ परी न वा तो कोई दर्शन करे न कोई बात हिनोन री कंकोड़ खान पासी दौड़े के अरे मने तो भूख लागी, हमें कणो तो बात हुणूं, कणो दर्शन करूं। उनो जीव तो पड़ियो डोकरी रो रोटी रे मांय। जको वा हवार उठ परी ने कंकोड़ी खा परी नहावती दौड़ती न कोई मिंदर जावे न कोई दर्शन करे न कोई कथा हुणे। नीतर बात हुणे न कोई बात न मिंदर में दर्शन करे। वा तो दौड़ी दौड़ी कंकोड़ी खा अर पासी आ परी न खोल पीपो न लाडू लेन बेवे के हड़के लाडू जीमूं के मने तो भूख लागी। वा सा, वा लाडू लेन जीमने बेवे न वो बंदर आवे उठे, बंदर आन हामी बेवे के वा कहूँ करे के भाटो ले परो न बंदर रे भावे। भाटे हूँ ठोक न बंदर ने वा तो भगा दे, कोई लाडू देवे न कोई बात, जण वा बंदर तो पाछो जातो रे। वा सा, रोज उठे जान हिनोन कंकोड़ी खान वा तो पासी आन आपरे लाडू लेन बे जा जीमण ने। लाडू जीमण ने बेवे न बंदरो आवे, बंदर रे लारे भाटा भावे, के जा रे अठूं आगो के, थने देऊं जण मूं कांई जीमूं। यों करता करता 30 दिन री, 30 दिन में आपरे लाडू हेंग जीम ली, वा तो एक दिन ही भूखी री कोनी। ने बंदर लार भाटा फेंक्या, बंदर ने आवण दियो कोनी, ने एक ही लाडू खवाड़ियो कोनी। यों करता करता सा हमें काती रो महीनो पूरो हुयो, पूरो हुयो जण पासी हमें घरे रवाने होवे, भाई हमें पासा घरे जावां। जण एकदम हेंद रूप हड़मान जी हे परान दर्शन दिया। दर्शन देन कह्यो के भाई के थूं हासे मनूं काती नहावती तो थने ही काती महीनो तूठतो, काती विष्णु भगवान तूठता, माई थने हीरा जवारा देवता ने अन धन रा भंडार भरता। थे तो आया धन रा भूखा, जको धन रा भूखा आया, जको देख लो, एड़ी इस रचना होई। तो उन्हें एकदम हड़मान जी कोड उघाड़ दियो, झूंपड़ी हेंग मेली मेले हूँ भर दी, किसड़ कादो, अन उठी ने उन बेटी कह्यो के आपरे घर धणी ने के हमें जावो कनी मारी माँ ने लेवण ने, 30 दिन पूरा हिया। तो वो लेवण आयो, धके आन देखे ज्यों कादो किसड़ झूंपड़ी में ने डोकरी ने कोड उघड़ियोड़ो। के एकदम हड़मान जी दर्शन दिया। हड़मान जी दर्शन दिया के एकदम वो हाथ जोड़िया, जण कह्यो, भाई, थारी माँ तो हासे मन ऊं काती नायो, न आ थारी हाऊ आई धन रे भूखी। जो धन रा भूखा आवे जिको रे के एड़ा ईज हवाल हीवे। जणु के ओ कड़ंग लागो कोड रो। जणो वो एकदम हाथ जोड़िया अर मोंजी रे पगों पड़िया, उण डोकरी ने रूठा जेड़ा किने मती रूठजो, अन उण बेटा री माँ ने तूठा जेड़ा सकण ने तूठजो, अन आ काती री बात आप काती नावो जणो जरूर हुणजो। हमें मारी काती री बात पूरी हुई और धन्यवाद।